Ishpata Pakistan, मैं नाम जियो बगाली। नाजरीन, आज मिमी आ एक वीडियो एडिटिंग का और वीडियो अगर मिमी पे सोशल मीडिया न क्रोम का शौक शिया हो। चलो अभी मिमी एडिटिंग का पे छिटा दायो। ये क्रॉस मतलब शो मस्तुका क्रॉस। चलो मिमी आमा शो मस्तुका क्रॉस मिमी एक मस्तुका चिचेक बाम एक मस्तुका मिमी कंप्लीट काम। अभी मैं यह सिंपल एक तरीका ठम कि अगर अभी वीडियो गाना आडू का छिटा दो MP3 पे का छिटा दो। चलो अभी ठम MP3 खेके कान सही ना साइन तो शुबर विषय का कि मैं मिमी रो में मोबाइल आंशियो प्ले स्टोर शियो प्ले स्टोर न ओके करा प्ले स्टोर न ओके का वीडियो शो शायद सर्चिंग करा वीडियो शो पे सर्चिंग करा मिमी रो शाशी एक शाशी एपिस मिमी रो you Shama video show आमा डाउनलोड करा आमा ऑलरेडी डाउनलोड करा। हम चलो ओपन के वीडियो गाना आडू का ओपन करा सही ना। आमा सिंपल तरीका न पे ओपन आ रही मिमी रो या एक शामा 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 शेती आनु जगह मिमी रो शा शेती आंशियो दे नो पे पारा लो एन न्यू शियो वीडियो टू आडू एन न्यू MP3 ठीक है। शायद शायद वीडियो टू आडू न क्लिक कर ठीक क्लिक पे तो नो शा है view and new वे शायद न्यू न क्या न्यू न पे भी क्लिक कर लियो शा है मी रो ते वीडियो गाना है। मिसाल के तौर पर मैं गाना डाउनलोड आडू का सही ना मिमी रो मिसाल के तौर पर आप शायद शे की शाम एक कलर शवार गाना आमा आडू का छटे जगह आमा आडू का या आया शा है मिमी रो शा है सिगेर एक पेज खोलायो तो थरो दे जगह टिकस video to MP3 थरो दे टिकस निशानी शियो शमा टिक क्लिक करा आरी लिपियो मिमी से वीडियो गाना आडियो हो दे बहुत ज़्यादा आसान। अगर पे अब शाही एडिटिंग का और शाही रिपोर्ट सोजेक्ट छिटा दायो इंशाल्लाह मैं एक तारीख नो अभी बम्बुरेत आनिशुना लुकरेक माता इस्पाता न्यूज़ दफ्तरुना अभी चेक दे अभी तारा आजिर हिक बा अभी शेमी सौ शो मस्तुकाव क्रॉस इंशाल्लाह 15 दिनन मुकम्मल मिमी चेक मिमी रो जगह शसे वेडू गाना आडू हाओ आजो आम आडू गाना छटे जगह जगह मिमी रो शसे गाना MP3 हाओ। बाकियो अभी शाही एडिटिंग का और शाही मीडिया न बेक्रम का छिटा दायो एली पूरा क्रॉस शो मस्तुकाव क्रॉस इंशाल्लाह मई 1 तारीख का क्लास स्टार्ट का और पूरा क्रॉस मिमी चेक और पूरा वीडियो खेके तस्वीर खेके सौजेन वीडियो खेके सौजेन पोकेस मा क्रॉस एली पूरा क्रॉस इंशाल्लाह मिमी चेक मिमी बाया बगाली राशिदा ते इजाज़त गेरी मिमी सुम मुलाकात you. अल्लाह हाफिज़।